नमस्ते दोस्त लोग, स्वागत बा आपके अपने चैनल भोजपुरिया स्टाइल में। आज हम आप लोग के लिए अरुई के पत्ता के पकौड़ी बनौले के एठो नया तरीका लेके आइल बनी। पहले हम 2 तरीका बता चुकल बनी, तो आज हम बिना तेल के आप लोग के बस भाप से पकौड़ी बनाए के बताई। तो चली देखी, आप लोग के अरुई के पत्ता काट के ले लेवे के बा, ओकर डंठल भी काट लेवे के बा। देखिए आप लोग, हम अरुई के पत्ता काट ले बानी, कटले के बाद से डंठल भी काट ले बानी और ओके अच्छे से साफ से अब धोले के बारी बा। देख लें आप लोग, हम सब धो ले बानी, आप लोग के भी सब अच्छे से कैले बा। तो देखिए कितना हरा हरा बा, कितना अच्छा बा। गांव में तो बहुत ही आसानी से मिल जाला। अरुई के पत्ता लगभग हर घर में रहला और एकर मसाला बनौले का तरीका तो हम पिछले 2 वीडियो में आप लोग के बतौले बानी, तो आप लोग वहाँ से पूरा विस्तार में देख सकेनी। वैसे यहाँ हम बस बता देतनी आप लोग के। पहले 1 कप ले बानी चावल के आटा, 1 कप बेसन, हल्दी, नमक, लहसुन, जीरा और मरचा का पेस्ट ले बानी। फिर इमली या खटाई जौन भी पसंद आवे वो आप लोग के डाल ले के बा। धनिया पाउडर ले बानी और अगर आप लोग के पसंद बा तो गरम मसाला भी आप लोग मिला सकेनी और हल्का हल्का पानी डाल के आप लोग के ओके अच्छे से मिला ले के बा। ये बात का ध्यान रहे, दाना न रहे, अच्छा से मिला ले के बा। सब कुछ बहुत अच्छे से मिलाए के बा। पेस्ट अच्छा बनी तो रोल भी अच्छा बनी। तो आप लोग के ये ध्यान रखे के बा कि खटाई भुलाए के नहीं बा, खटाई ज़रूर मिलाए के बा। खटाई नहीं रहला तो कुछ अरुई के पत्ता बनौले पे पकौड़ी और जब आप लोग खाई तो वो गले में खराश होके लगी। तो ये सब बात के आप लोग ध्यान रख के ये सब बनाई। और फिर रोल भी बनावे के हम पहले बतौले बानी, तो आप लोग के पत्ता के वही तरीका से रोल बना ले के बा। बड़ा पत्ता सबसे नीचे रखे के बा, ओकरे ऊपर से छोटा पत्ता सब रख के बेसन बारी बारी से लगाओ जाए के बा। अगर आप लोग पहले वाला वीडियो ना देख ले बानी, मसाला बनौले के तरीका और रोल बनौले के तरीका, आप लोग एक रीजन पुराना वाला वीडियो बा उनमें जाके आप लोग बढ़िया से देख सकेनी। यहाँ हम जल्दी जल्दी आप लोग के बस दिखा देतनी। यहाँ मेन मकसद बा हमार जौन उबलने का तरीका का है वो बतावल, तो यही लिए हम पूरा आप लोग के नहीं बतावतनी, बस हल्का हल्का बताए तनी ताकि आप लोग पहले वाला वीडियो देख के अपन अच्छे से जानकारी ले सकें। तो देख ली, अब रोल भी हम बनाए लगल बनी। रोल भी आप लोग के अच्छे से बना ले के बा, आराम से बनाए के बा, साइड में भी दावत रहे के बा। तो देख लें, रोल भी बहुत अच्छे से बन गया बा, खुली ना आई एकदम बढ़िया बा। ऐसे ही जितना पत्ता बा आप लोग के सारा रोल बना ले के बा। देख ली, हम 4 रोल बनौले बानी, कितना अच्छा लगा था देखत के। तो भाई अच्छा ज़रूर बा। तो चली, अब रोल बन के तैयार हो गई। तो अब आप लोग के एठो बर्तन में पानी रख दे बा गैस पे गरम होके के, और पानी के ऊपर आप लोग के लिए बा एठो और बर्तन जौन छेद वाला थाली रहला ओके, उमें हल्का सा आप लोग के तेल पोत ले बा। देख लें आप लोग, हम तेल पोत ले बानी, ओकरे ऊपर से रख दे बा। देखिए आँच आप लोग पूरा तेज़ कर दी ताकि पानी जल्दी से गर्म हो जा। और एकरे बाद से एक और बर्तन आप लोग के लिए पड़ी, एक और थाली जौन साइज के ले, ताकि ऊपर के जौन बर्तन बा थाली बा छेदा वाला ओके वो अच्छे से ढक ले। देख ली, हम ही लेतनी, ऐसे बहुत ही अच्छे तरीके से वो छेद वाला थाली ढक जाई। ढकले के कारण ई बा कि जब ढकल रही तो पानी के भाप बाहर नहीं निकली और बहुत ही आसानी से और जल्दी में पानी उबले लगी। और 10 मिनट आप लोग इंतज़ार करें। तो अब आप लोग देख सकेनी थाली हटा के ऊपर से कि अभी भाप आवे लगी। देख ली, मतलब कि पानी बिल्कुल गर्म हो गया बा। देखिए आप लोग, भाप निकला था। चलिए पानी भी देख लें, पानी कितना अच्छे से उबला था। देख लें आप लोग, पानी उबले लगल। तो अब आप लोग के जौन रोल बना के रख ले बनी, एक एक रोल बारी बारी से थाली में रखत जाएगा। देखिए आप लोग, एक ही बार सब ऊपर नीचे नहीं करके रखे के बा। जितना एक लेयर में जितना रोल आवे उतना ही रखे के बा, तभी अच्छे से हुई। नहीं तो ऊपर नीचे अगर रखाई तो रोल अच्छे से ना हो पाई। तो देखिए आप लोग, हम 3 गो रख ले बनी। अब एक ढक के लगभग 10 मिनट के लिए हम एक ऐसे ही छोड़ दे में। और अब आप लोग के आँच
मध्यम करे के पड़ी। तो देखी 10 मिनट बाद हम थोड़ा ओके चेक करम। चेक कइले के तरीका ई बा कि आप लोग के पास अगर जौन चम्मच होला, जैसे आप लोग मैगी खाने एके कांटा वाला चम्मच भी बहुत लोग कहे ना, तो उसे आप लोग के दाबे के बा। तो अगर हो गई रही, अच्छे से पक गई रही, बहुत ही आसानी से अंदर घुस जाई। अगर नहीं पकड़ रहला तो जब आप लोगों में अंदर दबाई तो हल्का सा वो कड़कड़ाहट का आवाज़ आई, वो सुनाई नहीं दी, बस महसूस हुई। तो देखिए आप लोग फिर से 5 मिनट बाद हम ओके चेक करतनी। तो देखिए अब लगभग में हो गई बा। बीच वाला एकदम बढ़िया से हो गई बा, ओके हम निकाल लेतनी। बीच वाले में भाप एकदम बढ़िया से लगता, यही वजह से वो हो गई। देख लें, हम निकाल लेनी। देख लें आप लोग कलर भी चेंज हो गई बा। तो ये तरीका से भी आप लोग पहचान सकेनी। अब ओकरे जगह पे जन चौथा रोल बा हम रख देतनी। अब इन किनारे वाला उतना अच्छा से ना भइल बा तब ओके ढक देतनी। तो चली जन हो गई बा ओकर आप लोग टेस्ट करी। देखिए आप लोग एक बूंद भी तेल के इस्तेमाल नहीं भइल है और बिल्कुल भाप से उबलल बा। तो वैसे ही ये तो फायदेमंद चीज़ बा। आप लोग के चाकू से छोटा छोटा पीस में एक एक काट ले बा। देख ली हम काटतनी, एकदम गरम बा, अभी तुरंत निकलनी। देख लें आप लोग, गरम गरम चीज़ खैले के तो बात कुछ और होला और टेस्ट भी बहुत अच्छा वाला। अगर आप लोग एक तेल वाला पसंद करें नहीं खाइल तो ऐसे ही काट के और कढ़ाई में तेल डाल के थोड़ा सा मेथी डाल के आप लोग तेल से फ्राई भी कर सकेनी। लेकिन हमके ऐसे उबलल वाला ज़्यादा पसंद है, कहाँ से कि तेल भी नहीं लगला और फ़ायदा भी रहला, नुकसान भी नहीं करी बिना तेल वाला। देख लें आप लोग कितना अच्छा लगा था। तो टेस्ट करी आप लोग, ये तरीका ज़रूर अपनाई और हमके बताएं कैसन बा। वीडियो पसंद आवे तो लाइक करी, शेयर करी और साथ में साथ सब्सक्राइब करी। वीडियो देख ले खातिर धन्यवाद।